یوم شہداء پولیس کے موقع پر ضلع پلوامہ میں ایک پروقار تقریب منعقد ہوئی جس میں شہداء کو خراج عقیدت پیش کیا گیا۔ تقریب میں ایس ایس پی پلوامہ تنوشری، اے سی آر شہباز احمد بودھا سمیت اعلیٰ افسران نے شرکت کی اور شہداء کی قربانیوں کو سراہا۔ اس موقع پر گلہائے عقیدت پیش کیے گئے اور قوم پرستی کے جذبے کو فروغ دینے پر زور دیا گیا۔ تقریب کے دوران پولیس کی جانب سے کبڈی ٹورنامنٹ کا بھی آغاز کیا گیا۔ ضلع پولیس لائنز کپواڑہ میں یوم شہداء عقیدت و احترام کے ساتھ منایا گیا، جہاں شہداء کی قربانیوں کو خراج تحسین پیش کیا گیا۔ تقریب میں ایس ایس پی کپواڑہ آل طاہر گیلانی نے پریڈ کی قیادت کی اور شہداء کی فہرست پڑھ کر انہیں یاد کیا۔ اس موقع پر مختلف فورسز نے حصہ لیا، یادگار پر پھول چڑھایا گیا اور شہداء کے اہل خانہ میں تحائف تقسیم کیے گئے۔ اسٹیشن کے افسران اور پولیس و سی اے پی ایف کے میرے ساتھیوں، آج ہم یہاں پہ دیش کے ان بہادر ویروں کو یاد کر رہے ہیں جنہوں نے وطن عزیز کے خاطر اپنی قیمتی جانیں قربان کی ہیں۔ قربانی کا جو سلسلہ 21 اکتوبر 1959 کو لداخ کے ہاٹ سپرنگز کے مقام پہ 10 بہادر ویروں کی قربانی سے شروع ہوا تھا، آج بھی جاری ہے۔ آج کے دن ہم ان بہادر ویروں کو سلام کرتے ہیں اور یہ عہد کرتے ہیں کہ دیش کے خاطر ان کی قربانی کو ہم ہمیشہ یاد رکھیں گے اور اس دیش کی حفاظت کو۔ قومی پولیس یادگاری دن ضلع پولیس لائنز ہندواڑہ میں عقیدت و احترام کے ساتھ منایا گیا، جہاں ایس ایس پی ہندواڑہ ساحل سرنگل، افسران، اہلکاروں، سول سوسائٹی کے اراکین اور شہداء کے لواحقین نے شرکت کی۔ شہداء کو گلہائے عقیدت سمیت 2 منٹ کی خاموشی اختیار کی گئی اور سلامی پیش کی گئی۔ ایس ایس پی ہندواڑہ نے شہداء کے نام پڑھ کر ان کی قربانیوں کو خراج عقیدت پیش کیا اور لواحقین میں تحائف تقسیم کرتے ہوئے یقین دہانی کرائی کہ ان کے مسائل ترجیحی بنیادوں پر حل کیے جائیں گے۔ تھے تو آپ نے خود بھی دیکھا ہوگا کہ یہاں پہ یہ دن شہیدوں کے نام پہ منایا جاتا ہے۔ تو ہمارے باپ جو اس دنیا کو رخصت کر گئے 1997 میں شہید ہو گئے ہیں، تو ایسی ہمارے یہاں پہ مارٹیئرز فیملی بہت ساری ہے جن کے بیٹے، آدھوں کے بیٹے، آدھوں کے بچے، آدھوں کے باپ تو اس دنیا سے رخصت کر گئے، شہید ہو گئے ان دا لائن آف ڈیوٹی۔ تو آج یہ دن ان کے نام پہ منایا جاتا ہے، تو ہمیں بھی فخر محسوس ہوتا ہے کہ ہمارا اپنا ڈپارٹمنٹ ان کو یاد کرتا ہے، ہر سال اسی دن یہ یاد کرتے ہیں۔ ہم بے حد شکر گزار ہیں پولیس ڈپارٹمنٹ کے، جو وقتاً فوقتاً ہمیں یاد کرتے ہیں، چاہے ہمارا کوئی بھی مسئلہ ہو، چاہے پولیس ڈپارٹمنٹ ہو یا پولیس ڈپارٹمنٹ سے باہر سول ڈپارٹمنٹس میں کوئی بھی مسئلہ ہو، تو پولیس ڈپارٹمنٹ ہمارے ساتھ شانہ بشانہ رہتے ہیں۔ 2 دن 4 دن پہلے ایس ایچ او صاحب ہمارے آئے تھے، ہمارے گھر بھی آئے تھے حال چال پوچھنے۔ ایس ایس پی صاحب جو ہمارے یہاں آئے ہیں نئے، تو انہوں نے بھیجا تھا ان کو کہ ان کی ضلع شوپیان میں پولیس یوم شہداء عقیدت و احترام کے ساتھ منایا گیا، جہاں شہداء کو خراج عقیدت پیش کرنے کے لیے ڈسٹرکٹ پولیس لائنز میں ایک پروقار تقریب منعقد ہوئی۔ تقریب میں ایس ایس پی شوپیان مشتاق چودھری، پولیس افسران، شہداء کے اہل خانہ اور معزز شہریوں نے شرکت کی اور یادگار پر پھول نچھاور کیے۔ دیکھیں جی، آج کا دن ہمارے لیے فخر کا دن بھی ہے اور دکھ کا دن بھی ہے، کیونکہ آج ہم ان پریواروں سے ملتے ہیں کہ جنہوں نے اپنی جان نچھاور کر کے ہمارے آنے والے مستقبل کو سیکیور کیا۔ اور آج کا دن جو پولیس مارٹیرز ڈے منایا جاتا ہے، یہ 1959 میں ہاٹ سپرنگ میں 10 سی آر پی ایف کے جوانوں نے دشمن ملک کے بھاری فوج کا مقابلہ کرتے ہوئے ان کو دھول چٹوائی اور اسی دھول چٹوانے میں وہ شہید ہوئے تھے۔ اس دن سے لے کے آج دن تک یہ پولیس مارٹیرز ڈے منایا جا رہا ہے، اور ہمارے شوپیاں کی 53 جو شہداء ہیں، خصوصی طور پہ آج ہم نے ان کو یاد کیا، ان کی فیملیز سے ملے۔ جموں کشمیر پولیس کشتواڑ نے پولیس یوم شہداء کے موقع پر ڈسٹرکٹ پولیس لائنز میں ایک پروقار تقریب کا انعقاد کیا۔ تقریب میں ایس ایس پی نریش کمار اور دیگر افسران نے شہداء کو خراج عقیدت پیش کیا، جبکہ شہید اہلکاروں کے اہل خانہ بھی شریک ہوئے۔ پولیس نے قوم کی خدمت میں جان قربان کرنے والے بہادر اہلکاروں کی قربانیوں کو سلام پیش کیا۔
पुंछ में जम्मू कश्मीर पुलिस ने नेशनल पुलिस डे मनाया गया। इस मौके पर 191 शहदा को खराज तहसीन पेश किया गया, जिनमें पुंछ के 120 शहीद शामिल थे। ये सालाना जश्न हिंदुस्तान भर में उन तमाम पुलिस एहलकारों को याद किया जाता है जिन्होंने ड्यूटी के फ़राइज़ अंजाम देते हुए अपनी जानों की कुर्बानी दी। तकरीब के मौके पर SSP पुलिस पुंछ शफकत हुसैन भट्ट समेत वर्सा ने अपने शहीदों को याद किया। They are making sure that we are living the best life on the behalf of our parents. They are getting here, enhancing our life and making sure that we are living it good, by the way. And I'm the daughter of late Rajendra Kumar, who was being martyred in 2016 at the mini secretariat. And the police visited us the last year and this year as the same way. And they are paying us the good wealth to stay here. Thank you. मरोड़ से हूँ मैं, और आज जो यहाँ पे पुलिस डे मनाया गया, एक मर्डर डे मनाया गया है जो भी शहीद हुए हैं उसकी याद में, और पुलिस की तरफ से यहाँ पे गिफ्ट भी दी गई हैं और दीगर और भी जितने भी सहूलियात उनकी तरफ से हैं, और एक खुशी का मौका भी है और फैमिली के लिए दुख भी है, और उसी हिसाब से देश के नाम वो शहीद हुए हैं तो उसमें खुशी भी है। तो उसके बाद मेरा भाई मोहम्मद नसीम खान तो 2002 में उड़ी सेंटर में बारामूला सेंटर में वफात हुए थे। तो आज उनका दिन बनाया गया, तो पुलिस ने हमारे को यहाँ बुलाया। बहुत खुशी की बात है कि उन्होंने हमारे को याद किया, तो हमारे को गिफ्ट दिया। इनका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं, और बाकी हम यही करता कि गांधरबल पुलिस ने पुलिस यादगारी दिन के मौके पर एक तकरीब का इनेकाद किया, जिस दौरान ड्यूटी के दौरान अपनी जानों का नजराना पेश करने वाले पुलिस अफसरान और अहलकारों को ज़बरदस्त खराज अक़ीदत पेश किया गया। इस मौके पर खून के अतिये का भी एहतमाम किया गया। 21 अक्टूबर एवरी ईयर हम नेशनल पुलिस मार्टियर्स डे के नाम से ऑब्जर्व करते हैं। उसका पर्पज़ है कि जो शहीद लोग पुलिस फोर्सेस से, सिक्योरिटी फोर्सेस से, जिन्होंने देश के लिए अपनी जान निछावर की, उनको हम याद करें, उनको नमन करें। और उसमें जितने भी सेंट्रल पैरामिलिट्री फोर्स हैं, पुलिस फॉर इंटायर कंट्री, तो हमारे इस साल पिछले एक साल के अंदर 191 जवान और ऑफिसर शहीद हुए हैं। उन सब को याद करते हैं। और गांधरबल डिस्ट्रिक्ट के जब से टेररिज्म शुरू हुआ तब से यहाँ 51 शहीद हुए, और उन सबको आज हमने याद किया। उनके लिए एक परेड का एहतमाम था। उसके बाद हमने उनको माला चढ़ाई उनके फोटोग्राफ्स पे, उनकी फैमिलीज़ को बुलाया। 51 फैमिलीज़, उनके जितने भी NOKs हमारे साथ हैं आज उनके साथ इंटरेक्शन है, और उसके साथ में हमने ब्लड डोनेशन कैंप ऑर्गेनाइज करवाया है। पर्पज़ यही है कि सबको। अनंतनाग के डूरू शाहबाद मोहम्मदाबाद के मकीनों ने अपने इलाके में सड़क की तामीर के लिए MLA डूरू जी अमीर का शुक्रिया अदा किया, और DDC शब्बीर अहमद ने मकामी बाशिंदों के साथ देरीना मसाइल को हल करने और मकामी इंफ्रास्ट्रक्चर को बेहतर बनाने में MLA की कोशिशों को सराहा। इलाके में नई मैगडमाइज सड़क ने मुसाफिरों को राहत दी है, जिससे इलाकों लोगों ने MLA का शुक्रिया अदा किया। मजीद तक इंशाल्लाह सोरे सब्द ताउन करो। शुक्रगुजार नंबर 2 प्रॉब्लम तो गली वली इंशाल्लाह सारी मैगडमाइज, मगर कम से कम डिस्पेंसरी प्राइमरी हेल्थ सेंटर ऑलरेडी डिमांड मीर साहब डिस्कस कोर्मुत, तम सोरे बहनी दिस करो। मैंने शुक्रगुजार इंशाल्लाह गई गुजारिश कर शुक्रगुजार विज कोर पे मोहम्मदाबाद मदद ये डिपार्टमेंटल कोशिश। जनूबी कश्मीर के कुलगाम ज़िले के अशमोजी इलाके के मकीनों ने जामा मस्जिद हरपुरा के नज़दीक सड़क के किनारे कचरे के बढ़ते हुए ख़तरे पर गहरी तशवीश का इजहार किया। मकामी लोगों का कहना था कि मुसलसल गंदगी के बायस गैर सेहतमंद हालात पैदा हो गए हैं, जिससे तकलीफ़ हो रही है और कम्युनिटी को सेहत के लिए संगीन ख़तरात लाहक है। गंदगी और बदबू के बायस मस्जिद के करीब से गुजरना दुश्वार हो गया। उन्होंने ज़िला इंतज़ामिया पर जोर दिया कि ज़िम्मेदारों के खिलाफ सख्त कार्रवाई की जाए और कचरे को ठिकाने लगाने के मुनासिब इक़दामात पर जल्द अज जल्द अमल दरामद यकीनी बनाया जाए। तो वो पाने मतलब डेर क्या मेन पॉइंट अशमुजुक मेन पॉइंट तो जामिया कुन कैमरा
यह मेन पॉइंट यथ मेन पॉइंटस पे फक तुम बोड़े वन युकुन यनस यमो मानो ना युकुन युन दोप कत फक मगर कम से कम अत मेन पॉइंटस पे गंदगी कसूर तिहद तम यह त्रावान मगर कम से कम गोस DC साहबस जायज़ नुन अमा यह गंदगी मेन पॉइंटस पे यह अशमुज खूबसूरत यप यह गंदगी क्या बदनुमा दाग अत खूबसूरती ब्रो कर मेहरबानी कर वन बह यही कर DC साहबस रिक्वेस्ट मेहरबानी कर कह टीम सोचन योत सह वो ये गंदगी पे बीतो 2 मिनटन पान तन पे वो तुम दड़वा 2 मिनटन अत गंदगी तुम वो पाने यह मतलब डेर क्या यह मेन पॉइंट अशमुजुक मेन पॉइंट तुम त्रो जामियस कुन कैमरा यह मेन पॉइंट यथ मेन पॉइंटस पे फक तुम बोड़े वन युकुन यनस यमो मानो ना युकुन युन दोप कत फक मगर कम से कम अत मेन पॉइंटस पे गंदगी कसूर तिहद तम यह त्रावान मगर कम से कम गोस DC साहबस जायज़ नुन अमा यह सीनियर सियासी लीडर जगमोहन सिंह रैना ने दिवाली और बंदी छोड़ दिवस के पुरमसरत मौके पर लोगों को दिली मुबारकबाद पेश की और सबके लिए अमन, खुशहाली और खुशी की ख्वाहिश जाहिर की। ये बड़े ज़ोर शोर से मनाया जाता है पूरे देश में, उसी तरह हमारे जम्मू कश्मीर में भी ये त्यौहार मनाया जाता है। पर इस बार कुछ ल्यूनर कैलेंडर की वजह से ये त्यौहार 2 दिनों में बढ़ गया, 20 और 21 तारीख को, जिसमें लक्ष्मी की पूजा करते हैं ज़्यादातर हिंदू लोग और स्वीट्स वगैरह का बहुत ज़्यादा इस्तेमाल होता है, और शाम को अपने घरों में लाइट और दिए वगैरह से बिल्कुल रोशनास किया जाता है। उसी तरह सिख्स भी इसको बंदी छोड़ दिवस के तौर पर मनाते हैं। इस दिन पर गुरु, हमारे जो सिक्स गुरु हैं, गुरु हरगोविंद साहिब, वो ग्वालियर के किले में बंद थे और उस वक़्त मुग़ल पीरियड था, तो जब उनको छोड़ा गया तो उनके साथ और भी ज़िला गुलगाम के कैमू इलाके में आज अजीम सूफ़ी बुज़ुर्ग शेख उल आलम हज़रत नूरुद्दीन नूरानी रहमतुल्लाह अलैह का सालाना उर्स अक़ीदत और एहतराम के साथ मनाया गया। मरकज़ी तकरीब चरार शरीफ दरगाह पर मुनक़्क़िद हुई, जहाँ हज़ारों अक़ीदतमंदों ने शिरकत की और उसके मौके पर कुरान ख़वानी, नात ख़वानी और दुरूद व सलाम की महफ़िलों का अहतमाम किया गया, जबकि इंतज़ामिया ने ज़ायरीन के लिए खुसूसी इंतज़ामात किए। उलमा किराम ने हज़रत शेख उल आलम की तालीमात को आज के मुआशरे में अमन, भाईचारे और रवादारी का पैगाम करार दिया। बहुत सारे बिजबारा अशवल वगैरह से आ रहे हैं कि शेख नूरुद्दीन नूरानी has promulgated the Islam message to the Nukan of the Kashmir, and simultaneously that was a bullet revolution. पैगाम यही है कि आलमदारी कश्मीर अल्हम्दुलिल्लाह की तालीमत को आम किया जाए। यम आलमदार रहमतुल्लाहि अलैह येतन खानवाने आलमदार, येतन तिहुंद अयाल, येतन तिहुंद मतलब मोल मोज कूर नेचू यह अहलियात तम मतफन येतनस तो यथ कोयमू दरबारस मज फैज बातिनी जारी व सारी यह रूहानी। आपको रखे बाखबर हमेशा सबसे पहले देखिए मुनसिफ टीवी, सच्चाई की पहचान। लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब करना मत भूलिए। स्क्रीन पर दिया गया बेल आइकन दबाइए ताकि कोई खबर आपसे ना छूटे।